सुभगायै नमः सुभगायै नमः त्रयम्बकायै नमः त्रयम्बकायै नमः त्रिगुण आत्मिकायै नमः आत्मिकायै नमः त्रिगुणात्मिकायै नमः त्रिगुणात्मिकायै नमः स्वर्ग अपवर्गदायै नमः अपवर्गदायै नमः स्वर्गापवर्गदायै नमः स्वर्गापवर्गदायै नमः शुद्धायै नमः शुद्धायै नमः जप पुष्प निभाकृतये नमः निभाकृतये नमः जपापुष्पनिभाकृतये नमः जपापुष्पनिभाकृतये नमः ओजोवत्यै नमः ओजोवत्यै नमः द्युतिधरायै नमः धरायै नमः द्युतिधरायै नमः द्युतिधरायै नमः यज्ञरूपायै नमः रूपायै नमः यज्ञरूपायै नमः यज्ञरूपायै नमः प्रियव्रतायै नमः व्रतायै नमः प्रियव्रतायै नमः प्रियव्रतायै नमः